ఇలాంటి మరెన్నో వీడియోలు చూడడానికి లైక్ షేర్ సబ్స్క్రైబ్ అండ్ కామెంట్ ఉసిరి చెట్టు దగ్గర చదవవలసిన ఇరవై ఒక్క నామాలు ఓం దాత్రై నమ ఓం శాంతై నమ ఓం కాంతై నమ మేధాయై నమ ఓం కళ్యాణై నమ ఓం विष्णुपत्न्यै नामाः ॐ महालक्ष्म्यै नामाः ॐ प्रकृतै नामः ॐ इन्दिराय नामः ॐ सुद्धृतै नामः ॐ रामाय नामः ॐ लोकमात्र्ययना ॐ अब्धितनयायै नामः ॐ गायत्र्यैना ॐ सावित्र्यै नमः ॐ विश्वरूपाय नमः ॐ सुरूपाय नमः ॐ कमनीयाय नमः ॐ अव्यकर्ताय नमः ॐ कमलाय नमः ॐ जगदात्र्यै नमः